शहादत कोट में सिंध यूनाइटी पार्टी के सॾ ते सखर के शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर के मेणबत्तियों बारे भेटा पेश करे शहीद सहाफ़ी जा कातिल गिरफ़्तार न थियण ऐं सुल्तान कोट के सीनियर सहाफ़ी इसरा चांडियो के जैकमाबाद पुलिस पारां गिरफ़्तार करे बलूचिस्तान में मंशियात जो कूड़ो केस दाख़िल थियण ऐं कुबो सैद खान के सीनियर सहाफ़ी अब्दुल्ला खोसे के बासरन पारां मिलंदड़ धमकियुनि वारे अमल खिलाफ़ अलादाद खुश्क, रमीज़ तुनियो, फयाज़ मीरजत, शहरी इतिहाद के सदर वहाब पंदरानी, सिविल सोसाइटी के अगवान डॉक्टर मुजाहिद अवान, सहाफ़ी अदनान भट्टी, फिदा भट्टी ऐं ॿियनि पारां कोटुमोडू चौक ते शहीद सहाफ़ी जान मोहम्मद महर जे तस्वीर अॻियां गुल रखे ऐं मेणबत्तियूं बारे भेटा पेश करण बाद सहाफ़ियुनि सां थींदड़ नाइंसाफ़ियुनि वारे अमल खिलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻवाननि पब्लिक प्रेस टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त सखर जे सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जा कातिल 8 ॾींहं गुज़रण बावजूद गिरफ़्तार न आहिनि कया विया, जेको मज़मत जोॻो अमल आहे। हुननि चयो त सुल्तान कोट जे सीनियर सहाफ़ी इसरार चांडियो के जैकमाबाद